माँ तरह के पता बा हमरा के स्कूल में फर्स्ट प्राइज मिलल बा और सारा क्लास हमरा खातिर ताली बजेले रहलन। काहे बिट्टू? हमार कविता खातिर। कौन कविता? हमरो को सुनावा। एकर नाम बा हमार माँ। हमार माँ सबसे प्यारी, जबू हमरा के सुबह उठावेली हमार नींद ऐसे भाग जाला। आपन हाथ से जबू हमरा के खिलावेली तब रोटी भी आलू पूरी बन जाला। भैया दीदी बिट्टू हमनी सब उनकर आँख के तारा। जब माँ रहेली साथ में तब आंसू डर गायब हो जाला। माँ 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 कहाँ बाड़ू? माँ हमरा के भूख लगल बा। माँ तू एजा बाड़ू? माँ भूख लगल बा हमरा के। के काहे डरावत दाड़ू? माँ माँ अरे बिट्टू आ गईला तू? आजा नाश्ता करला। बिट्टू का भइल? माँ मंदिर गइल बाड़ी, चला नाश्ता करला। बिट्टू का भइल? चलो उतारा के जल्दी, इनका गुस्सा मत दिलावा। चलो उतारा ना। का हो गइल बतावा ना। बिट्टू अरे का भइल? केहू नहीं केहू जा, केकरा देख लेला तू? चलो उतारा एकरा। रश्मि का भइल? बिट्टू बिट्टू का भइल के? हाँ बिट्टू कहाँ रोवत हड़ा? हाँ का भइल? रश्मि तू कुछ कइलुआ का? ना माँ हम एकरा कुछो ना कइनी। तो फिर का भइल एकरा? का भइल बेटा? माँ वो दादी के कमरा में भूत बा। भूत बा? हाँ वो हमरा के यहाँ पे पकड़ ले रहे। अब हम ना जाए बोझा और आप भी मत जाए। कुछ ना तू डरेलू ना रश्मि एकरा? ना माँ हम कुछ ना कइनी, पर बिट्टू सही बोल रहल बा। वहाँ पे ना भूत है। रश्मि बस करो, बहुत भइल। चल हमारे साथ बेटा, कुछ ना होई। आवा हमारे साथे आवा। ना माँ हम ना जाए, वहाँ पे भूत बा। आवा हमारे साथ, हम तारा कुछ ना होके दे। आओ चल हम बानी ना। आ बिट्टू आजा, हम बानी ना। आ बेटा आजा आजा आजा। चल चल कुछ ना होई। ना माँ वो कुछ ना होई। ना माँ बेटा भूत ऊत कुछ ना होला। हमनी के अंदर जो डर होला ना, वह हमनी के अंधेरा में भूत के रूप में दिखाई देला। माँ अगर आप अंदर गए नहीं और भूत आपके पकड़ लेलस तो? बिट्टू बेटा ऐसा तो हो ना सकेला कि कोनो भी भूत बिट्टू के माँ के बिट्टू से अलग कर दे। हम अबे आवते नहीं, तू रुको यहाँ। कुछ ना हुई। माँ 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 माँ। बिट्टू देखला हमरा कोनो भूत पकड़लस, काहे कि अंदर कोनो भूत नहीं खे। चला अब हाथ मुंह धोला, हम तोहरा खातिर खाना लगावत नहीं। खाना खइले के बाद बैठ के पढ़ाई करिया। माँ भैया के फोन बा। अच्छा चला। हाँ तुल बोला बेटा। हम अकाउंट में पैसा डाल देले बानी, आप एक बार चेक कर ले। ठीक बा बेटा। माँ का भइल? कोनो बात से परेशान बानी का आप? अतुल बेटा तोहरा कुछ बतावे के रहे। उन कल विनय भैया आइल रहना। का विनय मामा? ऊ काहे आइल रहन?
इतना कुछ हो गया के बाद भी उनका इतना हिम्मत। देखा बेटा, जोन भइल तोन भइल, ई मत बोला कि हमार बड़ भैया हुआ। अच्छा ठीक है, ये बताई कहत कर रहे हैं। वो बगीचा वाले जमीन का कुछ काम रहे। जमीन के का काम? जमीन तो आपके नाम पे बाना माँ। हाँ बा, लेकिन अब हम उनके नाम पर करतनी। उहे कागज लेके आयल रहे ना। अब आप साइन भी कर देनी। करनी तो ना है लेकिन। अच्छा कहनी और करब भी मत। हम कुछ दिन में आके मामा से बात करता नहीं। तोहरा के कोनो जरूरत नहीं के बात कइले का। तू ना ये सब झंझट में मत पड़ा, अपने काम पर ध्यान दो। वैसे भी दिल्ली में बड़ा मुश्किल से तो के अच्छा काम मिलल बा। पर माँ वो कुछ ना कही देनी ना कि हम फैसला ले लेनी। अरे गोल्डी भैया, कहो काहे नहीं खदता अपन मन के बात सरिता जी के। रुआ जैसन आदमी इनकरा मिल जाई ना तो पूरा परिवार के जिंदगी बदल जाई और राउर भाग्य भी बिल्कुल गोल्डन हो जाई, बिल्कुल राउर नाम के तरह। केकरा भाग्य गोल्डन होके वाला बा भैया? अरे अपन गोल्डी भैया के और के कर। अरे हम ना तोरा के अपन बर्थडे पे तू को चॉकलेट दे। बिट्टू, माँ तू हमरा के स्कूल से लेवे आयल बाड़ू। ई चॉकलेट के दिहला तोहरा? बोलत काहे नहीं खा? तोहरा के मना कैले रहनी ना बिट्टू कि केहू से कुछ मत लिया। फिर ई चॉकलेट काहे लेला तू? बोला बिट्टू। ई हमनी के दोस्त सौरभ चॉकलेट देले बा। आज ओकरा बर्थडे रहल ना, यहीं से पूरे क्लास के चॉकलेट बटलस। केहू अनजान ना देले सु। बिट्टू, बिट्टू बेटा सुना था, माफी मांगो तनी ना। का भइल माँ? कुछ ना, तू जाके देखा ना। ओके हाँ बेटा। हाँ माँ, अभी मिस कॉल दिखल आपके। वो कस्टमर के साथ बिजी रही हम, ऐसे फोन न उठेनी। सब ठीक ना घर पे? हाँ बेटा सब ठीक बा। तू का थोड़े दिन खातिर घर आ सकेला? पर माँ कल तो आप कहते रही कि तू अपन जॉब पे ध्यान दे। आज आप घर बुलावता नहीं। सब ठीक था ना? कहीं मामा तो? ना बेटा, ऐसा कोनो बात ना बा। बस ऐसे मन तनी घबरात रहे। अच्छा ठीक बा, हम बॉस से बात करता नहीं अगले हफ्ता की छुट्टी खाते। ना बेटा अगले हफ्ता ना, तू आजकल में आ जाना। पर माँ ऐसा का बात हो गई कि आप हमरा इतना जल्दी बुलावता नहीं। पानीपत के तीसरा लड़ाई 14 जनवरी 1771 के शुरू भइल रहे। बिट्टू बेटा आज दोपहर से तो कुछ ना खइले बड़ा। पानीपत के तीसरा लड़ाई 14 जनवरी 1771 के शुरू भइल रहे। पानीपत की चौथी लड़ाई बिट्टू के पेट में होता। आप हमरा के राहुल के सामने कहा डांटनी? आप घर पे भी तो हमरा के डांट सकत रहनी ना। उ कल सबसे स्कूल में कह दी अब। अच्छा चला बतावा, हम का करी कि तू मान जाइबा? उठक बैठक लगाई। चल ठीक बा भाई, बिट्टू खातिर उठक बैठक लगा देते नहीं। हाँ एक दो। माँ आप रहे दी, हम नहीं की माने वाला। का भइल माँ? अब तो तू मान ही जाइबा। अच्छा बिट्टू, तू अगर हमसे एगो वादा करबा ना तो हम तोहरा एगो गिफ्ट देब। ओ का कहे चला, सरप्राइज गिफ्ट। सरप्राइज गिफ्ट हमरा खातिर? हाँ, लेकिन ना तोहरा हमसे एगो प्रॉमिस करे के पड़ी। अगर तोहरा के कोई भी चॉकलेट दे या बाजार जाए खातिर तोहरा के कहे ना तो तू ओकर साथे बिल्कुल मत जाइहा। बोला करबा ना प्रॉमिस? प्रॉमिस। ई रहल गिफ्ट। ई सब हमरा खातिर? हाँ, ई सब तोहरे खातिर। जब भी तोहार चॉकलेट खाए के मन करे ना तो एमे से निकाल के खाइया, केहू से मत लिया, ठीक बा? और दीदी के पे दे दिया। थैंक यू माँ, अब से हम आपकी हर बात मानब। माँ आजा। माँ हमरा से तोरा से ज्यादा प्यार करेली। अच्छा, वो भी यही से करेनी काहे कि तू ज्यादा रोएला, रोंदू कहीं के। हम रोवत नहीं की। आजा चुप करा तू दोनों। हम तू दोनों से बराबर प्यार के रहे नहीं। माँ तू किधर बाड़ू? हमरा भूख लागल बा।
तू? माँ मंदिर गइल बाड़ी। अच्छा दीदी जल्दी से खाना लगा दा, हमरा बहुत भूख लगल बा। ठीक बा, जाके हाथ मुंह धोला और ऐजा बैठा, हम खाना लावतानी।